स्वामीर जीवन पाई मागुची हात पाती दया कर दियो हे स्वामीर जीवन पाई मागुची हात पाती हे काली थिला पाटराणी आज हेला भिकारुणी काली थिला पाटराणी आज हेला भिकारुणी सहित केते मिलिला जतिकी मिलिला सेतिकी रे तो स्वामी की भल करि पारिबु पारिबु नहीं आउ ताले कोन करिबु शंखा सिंद्रर अहंकार देखई तो स्वामी की मारी दबु ना मो कथा मानी विधवा होई जीबु ना तू तो सती पड़िया पर भरोसा रो अरे सावित्री जति तक मोला स्वामी को जमक पाखर फेरे आनी पारिले ताले तू काहे की पारे मुन्नी समय बदली जाइछि आज्ञा इतिहास बे संदेह और चक्र व्यवहारे छटपट पुराण बिचरा आउटेटेड शब्दर पहाड़ खाई लहू लुआन जोटी रामचंद्र राजनीति खेलर कंठे सेठी काठुरियार स्त्री सावित्री को पचारे के हारी गली आज्ञा सत्यवान को बंचीबा को जाई पतिव्रता सत्यपणिया को भरोसा करी मो हारी गले तबरे तो नना को कथा मानी मो विधवा हेबी कहतु नना किए उल्लई दब मो बेकरे लंबी थिबा मंगल सूत्र को लई दबे तमरो महापाप हबो
ପାପର ମହାସମୁଦ୍ରରେ ବୁଡ଼ି ମରିବାକୁ ମୁଁ ପସନ୍ଦ କରିବି। ଓହ୍ଲାଇ ଦେବି। ରୁହନ୍ତୁ ନନା, ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୋ ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ଅଛି, ହାତରେ ଶଙ୍ଖା ଅଛି, ବେକରେ ମଙ୍ଗଳସୂତ୍ର ଅଛି, ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ ଆପଣଙ୍କ ବୋହୂ। ପ୍ରତ୍ୟେକ ବୋହୂମାନଙ୍କ ପାଇଁ ତାଙ୍କ ଶ୍ୱଶୁର ରତ୍ନବେଦୀର ସ୍ୱୟଂ ଜଗନ୍ନାଥ ଠାକୁର। ଠିକ୍ ସେଇ ନ୍ୟାୟରେ ଆପଣ ବି ମୋ ପାଇଁ ଜଗନ୍ନାଥ ଠାକୁର। ମୋ ଜଗନ୍ନାଥ ଜଣେ ସଧବା ମଥାରୁ ସିନ୍ଦୁର ପୋଛି ଦେଇ, ହାତରୁ ଶଙ୍ଖା ଭାଙ୍ଗି ଦେଇ, ବେକର ମଙ୍ଗଳସୂତ୍ର ଓହ୍ଲେଇ ଦେଇ ପାପ କରିବେ। ଏକଥା ମୁଁ ବୋହୂ ହୋଇ ସହିବି କେମିତି? ସବୁ ପାପ ପଛେ ମୋର ହଉ, ମତେ ପଛେ ନର୍କରେ ଜାଗା ମିଳୁ, ଆପଣଙ୍କ ପୁଅ ପାଇଁ, ମୋ ସ୍ୱାମୀଙ୍କ ଜୀବନ ବଞ୍ଚେଇବା ପାଇଁ ଆଉ କୌଣସି ଉପାୟ ନ ପାଇ ମୋ ପଛେ ଦଉଛି ମୋ ମଥାରୁ ସିନ୍ଦୁର। କଥା ଶୁଣ, କଥା ଶୁଣ। ମୁଁ ଭାଙ୍ଗି ଦଉଛି ମୋ ହାତରୁ ଶଙ୍ଖା। ମୁଁ ଓହ୍ଲେଇ ଦଉଛି ମୋ ବେକରୁ ମଙ୍ଗଳସୂତ୍ର। ତତେ ତ ପୂର୍ବତନ ସ୍ୱାମୀ ସମ୍ପଦର ନିୟମ, এই কথা ଯେମିତି କେହି ନ ଜାଣନ୍ତି। ହାତ ଦେଖାନ୍ତୁ ନନା, ଏଇ ନିଅନ୍ତୁ ମୋ ମଙ୍ଗଳସୂତ୍ର। काली दिए खेलूतिला तुलारा कण्ठेरा दइब भांगिला को काचर कण्ठेई परी रे अरे खुशी हलो सारिया हमें प्रतिशोध रही खुशी भाईलू रे पुणी कौन भाईलू अल्लाह कहिला भला, जिसो कहिला भला, भगवान भी कहिला भला, लेकिन ये सारिया कहिला पूरा। तबे जहा कलो बुरा कलो, बुरा कलो तबे काली जी खेलू
উঠিলা সোনার কণ্ঠেই ধরি দৈব ভাঙ্গিলা তাকো কাচর কণ্ঠেই পরি রে সময় ও কালি দিয়ে খেলুছিলা সোনার কণ্ঠেই ধরি দৈব ভাঙ্গিলা তাকো কাচর কণ্ঠেই পরি রে